जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। दोस्तों, मैं चितरंजन उराँव आज पाली गांव में सरना प्रार्थना सभा जो हुआ था, उसके बाद में लगातार सरना माँ का पूजा और प्रार्थना हो रहा है। आज बृहस्पतिवार के दिन में हमारे धर्म भाई बुधवा उराँव और गांव के छोटे पहान और गांव के धर्म दीदी और छोटे-छोटे ये बच्चे हैं, सभी लोगों को कितना उत्साह और उमंग के साथ में हम लोग आज बृहस्पतिवार के दिन जुटे हुए हैं। आप भी सोचा विचारी ना करते हुए, अगर किसी गांव में सरना में अगर नहीं चढ़ने देते हैं या सरना में महिलाओं को नहीं जाने देते हैं, तो वहाँ रुकने की आवश्यकता नहीं है। यहाँ पर इस गांव में भी सरना में महिलाओं को नहीं चढ़ने देते हैं, इसीलिए जैसे हम लोग का प्रोग्राम हुआ सरना प्रार्थना सभा, उसके बाद में पहान जो खेत है, उस पहान खेत में ही सरना झंडा स्थापित किए और विनती भजन और प्रार्थना हो रहा है। इस गांव में बहुत पहले से सोच रहे थे, विचार कर रहे थे, लेकिन अब इस गांव में शुरुआत हो चुका है। इसी तरह से आप भी अपने अपने गांव में कीजिए। तो हम इस गांव के जो धर्म दीदी लोग जो अगुवाई कर रही है, उनसे हम चाहेंगे कि आप लोग कुछ समाज के लिए संदेश दें। तो आप बताइए आपका नाम और संदेश दीजिए समाज को। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे हिको सांजो उराँव, एन पल्ली पद्दन ता हिकेन। एम्है पद्दा नू इवंदा उल्ला चाला आयो मल परकट मंजकी रहचा, आवास मल मंजकी रहचा, लेकिन नाम धरम कीड़ा रहचकत। ख़ने नन पद्दा का लक्कम, छोटका टुली चाला आयो का लक्कम, अरा अइय्यन ती एमा गे हुरमी चीज ख़क्खरआ लगिया। लेकिन अक्कुन पल्ली पद्दा नू चाला आयो बरचा, दूरा दूरा बरचा, अक्कुन पाँच दूरा बरचकी रई। और अदिन नाम सेवा पूजा नना लगदम और बरचा चाला आयो और धरम बहिन गार गे, चाला आयो गार गे उपास चिच्चा। उपास चिच्चा तो एमा गे भी पल्ली पद्दन ता कुँड़ुख़ाय अक्कुन गूटी मल जगनाय कि उपास चिच्चा तो नमन एकसन ही उपासन अमल नन्ना रई, बअर कुर सलहा विचार ओचकम, लेकिन एमा गे संगे मल चिच्चाय। संगे मल चिच्चाय, लेकिन नाम ख़ोख़ा मल रहचकत, नाम आगे बढ़रनुम रहचकत, और नाम अपन सोच विचार ती नाम अड्डा जगह बिद्दकत कि नाम इदिन ननोत, ख़ोख़ा मल किर्रोत, बअर कुरु नंजकम सेमिनार, और सेमिनार नंजका ख़ोख़ा नू हूँ एमन हरेक तरह गही आलय, बोलआल नाय, चड़गाल नाय, पिड़गाल नाय, लेकिन नाम मल एल्चालदत, और जिनगी जिनगी भर नू मल एल्चोत, और जिनगी भर नू ई चाला डहरे नुम रओत, ई चाला आयो दिम नमन काम चिओ, और चाला आयो दिम आगे बढ़बो, रोशनी एदो। से लेन एका भाई बहिन हूँ, एका पद्दन ता हूँ, एन्ने मल मन्ना चाही, मल सोच उइना चाही, गलत सोच। अक्कुन अगुवाई नू चाला आयो नाम अगुवाई नू रअदत, अगर नाम ख़ोख़ा तरा रओत तो ख़ोख़न ता आलय एन्देर मनोर। ई चलते नाम ख़ोख़ा मल किर्रालदत और नेकन एल्चा हूँ मल लगदत और मल्ला एल्चना। चाला आयो बरचकी रई नमा गे, अक्कुन आयो बाबा खड़ा मंजकी रई। आगे नू चंदो बीड़ी लेखा नमन बिलिचता लगी, एकाम पद्दा खेप्पन ता नमन केबोर, या क्रोध ननोर, विरोध ननोर, नेखाय हूँ नासी मल ननालदम, दोषी मल ननालदम, नाम दव डहरे एरालदम, अरे एदोम होरमारिन, और इवंदम बअर कुर एन ना जय धरम। नम्है धरम, सरना धरम और नमा गेम धरम नलख नन्ना नू या धरम तरा काना नू नम्है आलर दिम विरोध नन्नर। अख़अर की या एरर की ऐसा लग्गी कि नम्है समाज नू एकासे धर्म परिवर्तन या एकासे सोच गड़बड़रा केरा, एकासे सोच विचलित मंजा केरा कि नमा गेम नम्है धरम भाई बहिनर दिम धरम नलख नना गे कानर आरिन रोकदत छेकदत और बहुत सारे उल्टा सीधा बअनर और बहुत सारे मनोबल एसनर चिनर, बहुत सारे निंदा शिकायत मनी। तो एन बआ चाहोन इस वीडियो के माध्यम से होरमा धरम बहिन गारिन गुट्ठी जे बरनर आरिन मदद नना, सहयोग नना, हेल्प नना, ईर की मनोबल माने सरोल नम्है धरम परदो और नम्है धरम सरना धरम एको, नाम आदिवासी हिकदत। तो एन मइया गारिन बओन कि नीम कुछ संदेश चिआ बेद्दोर। जय धरम। जय धरम। एम भी ई चीजन बल्ला लक्कम, लेकिन धीरे धीरे एम भी कानुम कानुम एम भी हने ई नम्है सरना धरम हिके अदिन अख़आ लगदम, लेकिन ढेर बहुत उल्लन ती एम भी कोशिश नना लक्कम, एकासे ननोत, नन पद्दा गा काला काला, ओन्दा ओना मोख़ा ती बरदत, लेकिन नाम एकासे इकलम पई हैरेन नाम ओन्तओत मोख़तओत बअर की एम बहुत उल्लन ती सोचआ लक्कम। नकेल हाँ, एन साल 2021 नू एकदम से एम भी नंजकम सेमिनार। नकेल एमा चालार गा माय चिच्चय, चालार गा माय चिच्चय, ख़ने पहान टोंका नू ने सेमिनार नंजकम और असन सेवा पूजा नना लक्कम। तो नीम हमा सोचा, नीम अगुवाई नना और एन्नेम शुरुआत नना अपन पद्दा नू। तो दगे अक्कुन होरमर शांत मनर की ख़न्नन मिंकोत और धर्मेसिन गोहरारोत का इन्ना नम्है बृहस्पतिवार गही उल्ला नू धर्मेस चाला आयो नमन इसन जुटबाचा और इस्तिक ले नाम अनादि जो प्रार्थना ननोत, आ प्रार्थना नन्नन ती पहले नम्है विचार गही शांत, भाव गही शांत, रहन सहन, ओन्ना मोख़ना होरमी शांत और शुद्ध और पवित्रता पूर्वक नाम धर्मेस गही डहरे, चाला गही डहरे नू एका गे नाम अनादि गही जो विशालता रई, महानता रई, अदि गही ओन्टा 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 जो घूट रई, ओन्टा ओन्टा शब्द रई, आ शब्दन नाम इत्मीनान से शांत से नाम पाड़ोत और आ पाड़कन नम्है चाला आयो धर्मेस मेनोस और नम्है पुरखर हूँ मेनोर और नम्है मइय्याँ जिया काया नू सचमुच अच्छा और पवित्रता और शुद्धता से ननोर और नमा गे अक्कुन धरती आयोन प्रणाम ननोत, एमसरोत, अदि के बाद नू अनादि प्रार्थना नाम शुरू ननोत। धरती आयोन प्रणाम। जय धरम। शांत मना कला, शांत मना कला। और प्रवचन अक्कुन नम्है धरम भाई बुधवा रमेश ननोस तो अक्कुन नाम संगे संगे अनादि प्रार्थना ननोत। तो पहले अनादि प्रार्थना अक्कुन नम्है धर्मेसिन मेनतोत और अपन प्रार्थना स्वीकार ननर की नम्है मइय्याँ बढ़िया लेखा तंग्है एख़ ननोस ना सरना झंडन ती और पहान ख़ल्ल ती एख़ ननोस। जय धरम। जय धरम।